खास नीहल में केर पंजा रंग मटाई छड़े तो समझो तो उनते कंहिंजो असर पइजी वियो समझो था एड़ो असर हुर जमायत करे भी न कबूले अल्लाह ताला जी ज़ात बरकात के फज़ल ऐं करम सां असा के उहा दरगाह मिली हजरत रोज़े वारे रज़ी अल्लाह ताला जेको दस दिनो आहे हिन उम्मत जा उहे अकाबिर जेके आहिनि समय साधन खां वठी करे जेको तरीक़ेकार हली रहियो आहे मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बरकात खां जेके हदीसूं जेके कुरान करीम जेको मुस्तफा करीम खां मिलियो आहे ये जेका जमायत आहे अज भी दरगाह मुबारक जे उन्हनि उसूलनि ते हली रही आहे ऐं अज भी दरगाह मुबारक जे तव्हांखे को बि गैर शरई कम कोन नज़र ईंदो अज भी जेकॾहिं वञ त उन जाइ ते तोखे असर जे टाइम ते ज़िक्र जूं लोरियूं मिलंदियूं कुरान करीम जी तिलावत मिलंदी हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शरीयत जा सबक मिलंदा एड़ी का बि अजाई ॻाल्हि ते ॿुधी कान वेंदी आहे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा प्यारा उम्मती आहियो जे करे केर बि कंहिं ॿिए जी ॻाल्हि ॿुधर अजाई ते हलण जी का बि ॻाल्हि सोचे न इन जे करे त हमेशा अल्लाह जे फज़ल ऐं करम सां जेको बि वक्त जो मुर्शिद जेको हूंदो आहे वो हमेशा हिन जमायत जी रहनुमाई कंदो रहंदो आहे जो सुभान अल्लाह